ते मोला मछरी बनाए के तरीका बता ना दई, ते कइसे बनाथस ते? आई मछरी कथस? हाँ हो। आई मछरी बनाए म नइ जानस या? ता? ये दई, आई मैं मछरी अच्छा बनाथंव गऊ, मोर रांधे ला चाट के खाथे एकदम गऊ। आई त बता दे ने तरीका ला। मछरी ल बने यहाँ बर के लानिस ना। हाँ। ओला दू भाग पउल ले। अउ पउलिस ना, तहाँ बने ओला निरमा पानी में धो ले। हाँ। अउ धोई तहाँ बने ओला तेल में तर दे, अउ सुखो दे पर्रा में ऊपर में। तहन कइसे कर बोलत? अउ सुखई तहाँ फेर लान के फेर तर, फेर सुखो, फेर लान के फेर तर, फेर सुखो, फेर लान के फेर तर। हाँ। अब तहन तरइस ना, तहाँ बने ओला कुट-कुट ले बने पीस ले। तहन कइसे कर बोल? तहाँ ओला बने फेंट ले अइसे। फेंटई तहाँ ओला फ्रिज में कर दे। फ्रिज ले फेर निकाल ले दू चार दिन में। हाँ। उहाँ ले निकाल के ना। तहन खाबो? नहीं, अभी नहीं खाबे बइरी। तहन अच्छा, ओला ना एक बार अउ तर ले, तहाँ कुरी कुरी कर दे ओला, तहाँ प्रसाद असन हो जाई। प्रसाद असन होई, तहाँ ओला तहन खाबो? मर जाथस खाए बर। ओला कोटना में बने पानी में दबिया के राख दे, तहाँ बने तीन चार दिन में वो सर जाही। सरही तहाँ फेर निकाल ओला अउ सुखो दे कनी, तहाँ ओला लाड़ू असन बना अइसे। तहन खाबो? रे बइरी, अभी लाड़ू असन बना ले। अब बनिस लाड़ू ह ना, तहाँ ओला बखरी दा फेंक दे। बखरी दा फेंकबे, तहाँ कुकुर उही खाही ओला। त उही कुकुर ला लान के रांध के खा, त उहे मछरी के स्वाद ह रथे।